प्रियपति गुंगवामहे निधे नान्त्वा निधे पाते गुंगवामहे वसो मम आहमजानि गर्भधाम त्वमयासि गर्भधाम गायत्रे त्रिष्टुप्चागत्या नुष्टुप्पान्त्या सह बृहत्तुष्णीः ककुत्सचेरेः साम्यान्तुमा द्विपादायाश्च चतुष्पादा त्रिपादायाश्च षट्पादाः विछन्दायाश्च सछन्दाः रुचिरेः साम्यान्तुमा सह स्तोमाः सह छन्दस आमृतः सह प्रमारिकयः सप्तदैव्याः पूर्वेखां पन्थमनुदृश्यधीरा अन्वाले हृदयर्घ्यो नरस्मिन्न जाग्रतो धूरमुदय त्रिदैवन्तदुस्य तथैवैति धूरङ्गमञ्ज्योतिखञ्ज्योतिर्खन्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपशो मनीषिणो जे कृण्वन्ति विदते उदेराः